पैन पुना मिसाबो बेले कर है बुआ हाड़ माल ना पूरा पी जा रे बाबा पी जा केमिति अच्छी रे बाबा आमके टिके देव खूब दिन होला नहीं पीवा चेरमासी गला टिके पूरा देव नहीं परो हो बियर ने तो येते हॉट पिलार जेसी ता मोके भी गुटे पेक देबो तो मामू मोके होता आगो तार वार दिन कथा कहै बियर वाटी के हमके एटा दिन होबी सचे पीबी also टिके परा दे नहीं दियो रिस भी कोर कोड़ी जुछिन नी देले देखो फुले हेबी मुई केमिति अच्छी रे बाबा हे प्रभु आजी मौसा आपण सत कहिले मौसा हाँ जुवराज 650 ml ए मद हाँ प्रकृतरे अमृतठु कम नुहे मौसा हाँ जुवराज मो ठीक जानी ए मौसा ओ ए मद पी सारिया परे केमिति लागिला এই মোদে হরে এমিতি এক সাহস ও শক্তি আসি যাইছে আসিব না এই ক্ষণে সে সড়াকু মু শেষ করে দেই পারিবে এই কি যুবরাজ আপন টিকে ধৈর্য ধরন্তু সেইটি রুহন্তু মুই भी गुटे पेक मारसी तार बुआ जिन शीत लागू छे जे भणंजा मत गुटे पेक दे हाँ हेलो का तोर बुआ चक धर बोलू तुझे ई बाटे रे पो ई बाटे थर थरी जाउछे ना शीत के नहीं ना प्रभु नहीं सड़ू हंता खुला खुली मार बाटा ना ओए ठियाने मारसी ना मुई तमे बसी करी मारस हे प्रभु जगन्नाथ एमर कुलपी रानी चोकोबा लवंग लता मोर गजमुकु तालो हसी पदे बेसर बाटी था लवंग लता मोर गजमुकु तालो रे नानी मानी कोनी तानारी মৌসা जुवराज দেখন্তু মৌসা বর্তমান মু আপনাଙ୍କ কথা রখিলি हाँ जुवराज এথর তমে মো কথা রখ बहुत जुवराज সেই সড়াকু মারিকি এই মো পাদ তলে হাণ ऐसा जुवराज आपण जो मारू चिंता करंतु नाही जुवराज ताले ठीक अछि এই ক্ষণে চলে যাবা আমারি রাজ্য को অঞ্জলি ए अंजलि তু মনে রাখ চলি आ, তু যদি অতি শীঘ্র মো শয়ন শয্যারে না হইছ তাহলে তেবে মো না মধ্য যুবরাজ সিদ্ধার্থ সামন্তরায় নুহ हाँ अवंतिका तुई गति मन नहीं चुरे रानी तोर बुआ के पिटबी
তোর মাকে भी পিটবি তোর ঘর বসিয়াকে सबके পিটবি তুমি 2 লোক তো কুটল মুই কে ছাড়বি হ্যাঁ হরে রানী ভাই খাই হাইবা তুই বিরে রানী মোর নেই হিচু রানী এই গানুন ককারু 2টা নেবি আর তোকে বিরি দল অপরাধ দল বিরে রানী আর পরি বনাবি এ মৌসা আরে আসো মদে টিকে সাহায্য কর বর্তমান মু চালিବାକୁ ସକ୍ଷମ ନୁହେଁ ମୋ ମୁଣ୍ଡ ଟା କେମିତି ହେଇଯାଉଛି ମଉସା ଆସ ଆସ ମଉସା উঠাইবা বড় যা হ্যাঁ পড়ে যাইছে সামনে যাচ্ছে তো তার বুয়া কুটি পকাবা বুয়া পিবো তারে পো এ কথা নি উঠাও না কাকে এ বুয়া মোকে মা कैसे उठ उठना টিকে ভাঙো